नमस्ते प्रणाम। कैसन बानी लोग? रह लोग हमरा ख्याल से रह लोग निमन होके हम लोग। तो आज महाशिवरात्रि, आप सभी के हैप्पी महाशिवरात्रि। तो हम रोज की तरह आज भी उठ गल बानी सुबह में। तो आज हटे महाशिवरात्रि पूजा के दिन। तो आदमी नहाई धोआई पूजा पाठ करी। तो ओकर वीडियो हम रह लोग के दिखाएम। देखी लोग अभी हमारे सब बेटा उठ गए बारन लोग दोनों जना और खेला था लोग। बगल में हमारे हस्बैंड भी उठ के ये उठल बानी, बिछले पर कमर में लुकायल बानी, ठंडा बाटे ऐसे। तो लोग देख सकतानी लोग। और है हमारा हम नहा धोआ के अब आ गई जल चढ़ाए। हम अपना आंगन में धैले बानी एक छोटा सा शिवलिंग जन की हम पूजा करतनी और पूजा कइल बाटे, जल ढारल बाटे। घर के लोग ढरले बानी लोग और हम बचा रहनी है तो हम जल ढारतनी। देखे हमारे साथ में बेटा भी आके हम हाथ लगा दिले बारन, ये जल साथे में ढारा तारन और लोग देख सकतानी लोग। तो जल ढार के हम करे लगनी पूजा। जन की घूमे भी जाए के बाद मेला जाए के बाटे तो जल्दी पूजा करते नहीं। जल्दी के काम से तान के होकेला तो कुछ तो गड़बड़ हो जाला पूजा पाठ में। तो लोग जानते बने पूजा पाठ की आराम से करल जाला। तो हमने के बैठ गए बानी सब गाड़ी में फटाफट से और जाता नहीं से शंकर भगवान के जल ढारे और मेला भी घूमे इंसान। बहुत बढ़िया मेला लागल बाटे। तरह लोग देख सकतानी लोग कि कितना भीड़ लागल बाटे। खपसी मंदिर हटेन, शंकर भगवान के जिन मंदिर बाटे। तो कितना ज्यादा भीड़ बाटे। ये हमारे हस्बैंड आ गई उन्हें से घूम के भीड़ देखे गए हटेन। तब जान से जल चढ़ाए बहुत ज्यादा भीड़ बाटे। हम बबुआ के लेके बानी खड़ा और नीचे हमारे बबुआ हेरे एक और बाटे। देख सकतानी लोग ये आइसक्रीम खाए खातिर परेशान कइले बारन। तो हमने क्या गनी सा लेवे खातिर जल। तो पंडित जी दे जल भर के दे थानी। जल लेके फिर जाम सा शिवलिंग पर चढ़ाएम सन और फूल मालिन हो दे फूल देतानी। लोग देख सकतानी लोग सब कोई के फूल मिला तटेन हमरा जल्दी देते। तो फटाफट से फूल लेके अब जाम सन अंदर जल चढ़ावे खातिर। देख के तो बहुत ज्यादा भीड़ बाटे, बहुत ज्यादा भीड़। तो हम जल चढ़ा के निकल गई बाहर। लोग देख सकते हैं कितना भीड़ बाटे। भीड़ के वजह से अंदर तो वीडियो बन ना पाए बाटे। तो यही से बाहर निकलते समय के वीडियो हटे जन की देख सकते हैं कितना ज्यादा अंदर इतना ज्यादा भीड़ बाटे कि लोग देह पर जल चढ़ा देता टेन। और लोग भींगते भींगते बाहर निकला था जौन की हम भीजिए गल रहनी है। जल चढ़ाते समय में लोग देह पर फेंक देते रहला टेन। तो हम जल ढार के निकल गई बाहर।